नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आपने इणे एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे माध्यम हूँ हर एक दिन छोड़न दूसरे दिन बहुत ही बढ़िया हूँ बढ़िया अच्छी मारवाड़ी पुराने जमाने री देसी अंदाज हूँ बातां सुणावां। आप बड़े प्रेम रे हाथे इण बातों ने सुणो, इण वास्ते आपने कोटि कोटि धन्यवाद। और कई भाई सैण कमेंट करे है कि भाई म्हारो कमेंट पढ़ो कोनी। देखो, आपरो हर एक कमेंट पढ़िया करो और कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ ही हर एक कमेंट रो जवाब देणे री कोशिश करो। कदी कदी हो जावे कि आपरो कमेंट मतलब वीडियो रे में पढ़न नी हुणावो, बाकी आपरो हर एक कमेंट म्हारे लिए महत्वपूर्ण है। आप बढ़िया हूँ बढ़िया अच्छा अच्छा कमेंट करता रहो और ए मारवाड़ी बातों आप और आपरे परिवार रे हाथे बैठन बड़े प्रेम रे हाथे सुणो, क्योंकि कई कई बातों ऐसी है जो अपने जीवन रे में कई आने वाली समस्या रो समाधान भी कर देवे और कई अच्छो रंग भी लावे। उणे आधार माथे आपने एक घर गृहस्थी री बहुत ही बढ़िया आज बात सुणावो। एक भले मिनख कह्यो है कि जिण घर रे मो पुरुष अगर मार्ग भटक जावे तो स्त्री चावे तो उणे मार्ग माथे ला भी सके और आपरे घर ने सुरक्षित राख सके, बा घर ने बिगड़ण नी दे। पर जिण घर रे मो अगर स्त्री ही बिगड़ जावे, स्त्री ही रस्तो छोड़ गलत रस्ते चल पड़े, तो उण घर ने विनाश हूँ कोई नी बसा सके, क्योंकि बसावण वाली ही स्त्री है, घर स्त्री हूँ ही बसे। तो स्त्री हूँ घर कीकर बसे? और आज री बात इण टॉपिक माते है, एक स्त्री आपरे आदमी रो सर कितो ऊंचो कर दियो। और इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो, पहला रे टाइम री कोई एक बात है। एक गांव रे मो एक कोई किसान रो बेटो, जिणरो नाम हो भोळाराम। वो भोळाराम रेवतो, उणरो सिद्धांत जैसो नाम हो, उणी प्रकार उणरो सिद्धांत हो, सैणो आदमी हो, और कई बार लोग उणे भोळापण नो फायदो भी उठा देता। अब वो भोळाराम कई है कि आपरे गांव रे मो छोटो बड़ो खेती बाड़ी रो धंधो करे, और उणे हाथे हाथे वो किसान हो, और किसान रे कने खेती बाड़ी रे हाथे हाथे कई भी धंधा वे। तो वो भोळो आदमी यो मतलब भोळो नहीं हो, बात मोळी नहीं करतो, लेकिन उणरो नाम भोळाराम हो और लोग उणे भोळो जाणता। और आपरी कोई सभा होती तो उणे बराबर कहीं गिणता नहीं, कोई बात हुणावता नहीं, और जड़ तक कोई आदमी बात नहीं सुणे, जड़ तक उण बात रो वो तर्क भी नहीं करे। तो भोळाराम रे कने दो चार गायों ही, दो चार भैंस्यों ही, और गायों भैंसों ही, वो दूध दू, एन वो दूध है जको गांव रे मो बेचतो। अब दूध रो धंधो करने वाला तो कई है जको करोड़पति वे गया। वो भोळाराम धंधो करे नी, यो करते करते वो माल मोटियार हो। माल मोटियार हो जणो वो मेहनती आदमी हो, दूध रो अच्छो धंधो करतो। जणो उणरो जको एक अच्छी जगह देख ब्याव कर दियो माइते। और पहले री टेम रे मो माँ बाप ब्याव करता नी, जणो उणे खुद रे आपे माथे छोड़ देता, अब वो सुधर जाई। अगर नी सुधरियोड़ो वे, तो ही वो आदमी परणाया रे बाद में सुधर जावे, क्योंकि उणे कंधों रे माथे कई जवाबदारियों आ जावे, और कई जवाबदारियों आने रे बाद में वो अगर गलत रस्ते है, तो वो रस्तो छोड़ दे। बल्कि आ पहला बूढ़ियों रे समय रो नेम होतो। तो भोळाराम तो बढ़िया अच्छो आदमी हो, एन उणरो ब्याव होयो, उणी धर्मपत्नी रो नाम हो फूलीबाई। और फूलीबाई जैसो नाम हो और वैसा ही वे फूटरा भी हा। और बड़ी अच्छी गुणवंती नारी, जिण मिनख रे लारे गुणवंती नारी परी आवे नी, तो उण आदमी री, उण नर री जिंदगी संवर जावे, सुधर जावे। क्योंकि और महात्मा गुणवंती नारी रा गुण बताया है कि ठाडो धोन ऊनो घी, ठाडो धोन ऊनो घी न घरे वे गुणवंती नार, तरकी माथे हालणो ए स्वर्ग तणा व्यवहार। जिणने घर रे मों गुणवंती नार वे और घर रे मों धीणो वे, सोम रा बसूड़ी रोटी सुबह झारो कर लेवे, सड़न ने कोई न कोई घरे साधन वे। अब आजकल तो मोटरसाइकिलों गाड़ी वेग्यो, पहला री टाइम रे मों घोड़ा गाड़ी है, बळद गाड़ी है, ऊंट गाड़ी है, घर रे कोई छोटो मोटो साधन होतो। क्योंकि आ ई एक स्वर्ग री निशानी है। महात्मा कह्यो है कि बालक बोलण मही मंथण यासक आवे द्वार। बालक बोलण मही मंथण यासक आवे द्वार। अरे सोथी पीठ पमंग री स्वर्ग निशानी स्यार, स्वर्ग निशानी स्यार। जिणने घर रे मों नैने टाबर री किलकारी गूंजती वे, जिणने घर रे मों झेरणिया री ताड़ी बाजती वे, और जिणने घर रे मों धीणो धापो वे, और जिणने घर रे मों कोई है जको साधु है, संत है, आ जावे, और जिणने घर रे मों छोटो मोटो साधन वे, आ एक स्वर्ग री निशानी हुआ करे। तो वो भोळाराम रे घरे ऐसी गुणवंती नार आई, और वा गुणवंती नार भोळाराम ने हरमेश अच्छी नसीहत देवे, अच्छी शिक्षा देवे कि आप यूं करो, आपरे ठीक पड़ी, आप ओ धंधो मत करो, इणमें आपने हानि है, ओ धंधो करो, आपने फायदो होई। और एक कई है कि गांव रे मों एक कोई, अन्य तो भोळाराम नाम है, जो एक कोई लटू रो नाम हो कोई आदमी रो, लटू रो नाम हो जको नवी नवी बींदणी आई। अब देखो कई कई लोग तो पहला हूँ सुधरियोड़ा वे और कई को ने ठोकर लागे जणो सुधरिया करे। तो लटू रे जी रे घरूं आई, उणरो नाम लटू रो हो, जो घर घर में रहती जणो तो कई कोनी। पर एक दिन पाणी लेवण ने वास्ते गई, नवी बींदणी, तो उणने हाली साली एक अलग तरह हूँ लागे। तो गांव री कई लुगायां उठे पाणी लेवण ने आई, जणो कह्यो, अरे आ नवड़ी बींदणी केरे घरूं है न कुण है? तो दूजोड़ी बोली ओळखी जकी, ओळखती वा बोली, थे ओळखो ही कोनी। अपणे गांव रे मों जका देखो लटू रो जी होता, उण लटू रे जी रे घरूं है, बांरी बींदणी है। एन उण लुगाई ने री आई, केड़ो मारे हाऊ और मारे घरादणी रो नाम राख्यो, अपणे इण घरादणी रे रहणो ही नी। इयो परो करन वा तो आपरे जको उठूं रवाने हुई। वा आपरे उठूं रवाने हुई, आगे है जको बा दौड़ती दौड़ती जावे, कोई हमें लाश लियोड़ी कोई आदमी आवे। और आ आडी फरन पूछ्यो, अरे आप हिदूर जावो? अरे भाई, थने ठा ई कोनी मैं हिदूर जाऊं। मिनख तो देखे जो कोई ठा पड़ जावे, जौन कहूं वे न कहूं है जको अस्थि वे। आ अर्थी है, कोई आदमी खत्म हो गयो मारे गांव रे मों अमरो बा जका खत्म हो गया, वांने मैं ले जान वांरी है जको गति करो, यानी अंतिम संस्कार करो और जुगती करो। के नाम अमरो बा, क्यों? तो अमरो नाम हो जणो तो मरणो नहीं चाहिए, वो तो अमर रहणो चाहिए। जणो कोई विद्वान पुरुष हो कह्यो, भाई नाम अमर नहीं रहे, नाम में कई कोई नाम भले अमरा धराओ, भले ही बीजा भले कई धरा दो, नाम में कई नहीं वे, आयो है जके ने तो जावणो, आया है सो जाएगा। राजा रंक फकीर, अरे एक सिंहासन बैठ सले बंधे एक जंजीर। उण देख्यो, अरे वाकई में नाम अमरो तो ये अमर तो रियो कोनी। पण खैर कोई बात नहीं, आप जाओ देखो नी धके। वो धके धके जावे न कोई एक आदमी हाथ रे मों लियोड़ी तलवार दौड़तो दौड़तो जावे। इणे जको भाई हेलो कियो, अरे हाथ में तलवार लियोड़ी, थने डर कहणो भाई, क्यों दौड़े? कह्यो लारे बार आवे बार। अरे भाई बार तो आवे पण थारो नाम कोई? मारो नाम तो हुरो है, सूरो। अरे बेटी रे बाप, सूरवीर वे जका तो हमेशा ती लड़े, एन थू दौड़तो दौड़तो धके जावे, ए तो भाई सूरवीर रा लखण तो है कोनी। कह्यो नाम भले ही सूरवीर हो, पण काळजो भाई रे, मारे तो नाम एक है, ऊंदरे हूँ नैनो। जणे उणने ठा पड़्यो, नाम में तो कई नहीं है, क्योंकि अमरा है जका गया परा, एन हूरवीर है जका ही दौड़ता जावे, तो ही वा आगे आगे जको बुई जावे, बुई जावे ने एक आदमी कोई 50-100 एक गायों लियोड़ी, वो गायों सरावे। इण बाई जान कह्यो, पाणी बीजो है, दीवड़ी में पाणी पीणो है। कह्यो, पाणी घणो ही है, पण मारे शाम तक गायों अठे सारूं जको पाणी थाक जाई। हैं, शाम तक गायों सारूं पाणी थाक जाई, पाणी मारे कने पावण जोगो है कोनी। अरे बेटी रे बाप, मिनख पाणी हूँ पासो है, मने थोड़ो घूंट भरा दे, मारो कंठ भींज जाई। कह्यो, पाणी नी पाऊं भाई, थारे पाणी पीणो तो गांव में जा परी, क्योंकि मारे पाणी पुगावे कोनी। के पुगावे क्यों कोनी? इतनी गायों कने सारे, के गायां सारू तो मने रोटी जिमावे टेमो टेम, एन वारी माथे ए गायां मारी आपरी है कोनी, गांव री गायां है। नाम कहूँ, मारो नाम तो के धनो है। हैं? के धनो है जणो थारी खुद री होणी चाहिए, धनवान होणो चाहिए। के ओ भाई नाम में कहीं कोनी, एने गायों मैं गांव री चराऊं, पाणी मारे कने है कोनी। अण देखियो भाई, अपने तो अबे गलत रस्ते बुआ। नाम में तो कहीं है ही नहीं। आगे एक गई पाणी पीणो जणो कोई नाडी ही मोटी, जो नाडी कने पाणी पीणे गई ने एक बाई बैठी बैठी कपड़ा धोवे। के ओ बाई, माथे दिन आयो है, तावड़ो तपड़ो, थू कपड़ा धोवे। के तावड़ो तपड़ो है तो घर में काम घणो है, मने तावड़े री टाइम मिले। अच्छा, नाम काई है? मारो नाम लक्ष्मी। अच्छा, लक्ष्मी है, तू लिसमी है, तू कपड़ा धोवे। के नाम लिसमी है तो कहूँ, घरे टाबरों रा, घरे धणी रा कपड़ा धोणा ही पड़ी। जण बा उठूं पासी रवाने हुई। रवाने जो मन में विचार आयो कि नाम में तो कहीं नहीं है, अपने लटूरू जी नाम है तो लटूरू जी ठीक है। जणो एक कवि कोई एक, मतलब, साखी लिखी कि अमरा तो मरता देख्या, नावता दीठा हूरा। अमरा तो मरता देख्या, नावता देख्या हूरा। अरे धना धैन पराई सारे, लक्ष्मी धोवे पूरा। अरे माँ बाप कोडू राख्यो नाम भला लटूरा, माँ बाप कोडू राख्यो जो कोई नाम ठीक है। अरे मो गुण होणा चाहिए, नाम में कहूँ है। तो वा स्त्री इतनी बात तो समझ गई। अब कई तो इतनी ठोकर लाग्यो हमजे, कई हमजोड़ी वे, वने ध्यान वे कि भाई अपनो परिवार कीकर लावणो। तो वा फूली बाई है जको बड़ी अच्छी गुणवंती नारी ही। एन भोलाराम ने कह्यो, अपने रुपयो 2 रुपया वसत करो, घर में काम आणा चाहिए। एन वा फूली बाई कटे गांव में जावे तो भोलाराम ने तो कोई जाणे ही नहीं। भोलाराम ने कोई जाणे ही नहीं। आ है जको हिसाब किताब राखे, एन दूध बेचे, एन आपरे धंधो करे, दूध बेचे खुद। एन रुपया टका कने उधारी वे जणो आपरे पति देव भोलाराम ने मेले जको रुपया लेन आवे। अब एक उण गांव रे मो कोई कमलू नाम रो सोर हो। कमलू नाम रो सोर हो जको वो मिनकों रा पइया खा जावे, ले तो पासा दे कोनी, कटी मौको देखे चीज बोज उठा दे, कटी गायां सुरा दे, अटी अटी बेच दे। एन एड़ो धंधो वो करे। उने भोलाराम रो नाम हुण्योड़ो, वो गांव में आयो भोले ने ठगणो। अब उने ठा नी कि उने भोले ने परणा दियो, लारे लक्ष्मी लुगाई आई है, फूली बाई है, बा कने लार साहब ने दाव को देन, बा बहुत अच्छी स्त्री है। एन आपरे पति ने यूं ही कोई ठगीजण दे। उने कमलू ने ठा हो कोनी, इन कमलू है जको भोलाराम ने दूध बेचते जावतो देख्यो ने कह्यो, भोलाराम दूध दे कोनी? के दूध घणी देऊं, तो मने 4 किला दूध चाहिए। उण कमलू ने ठा हो अपने पइया पासा देणा पड़े कोनी। कमलू है जको वो चोर आदमी हो, दूध ले परो न गयो परो, अन रुपया मांगिया, लो रुपया दो। कमलू कह्यो, भोलू कहना रुपया दो? के दूध रा। के दूध थारो है? के दूध मारो तो कोनी, पण मारे गाय रो है। तो गाय रो, तो गाय रो दूध आवे करो? के गाय ब्यावे जणो, बछड़ो लावे जणो, तो बछड़े ने जन्म गा दे के थू दे? जणो उण भोलाराम कह्यो, बेटे रे बाप कई बात करे, बछड़े ने जन्म तो गाय दे, मैं की कर दूं? तो गाय दे, दूध गाय दे, कुण दे? के दूध गाय दे। तो दूध गा दे, बछड़े ने जन्म गा दे, तो दूध गा रो, रुपया थू की कर ले? अरे, इण रुपयों रो हकदार तो गाय रो ज वे। और गाय ने सारो सारणो पड़े, भोलू कह्यो कि सारो सारणो पड़े, 2-4 दिन सारो सार देऊं मूं, रोज रो कितो दूध करेगा? के 5 किला। तो एक दिन सारो मूं सार देऊं। और थे पाप रा भागी हो जाओ, रोज रोज गाय रो दूध निकालो ने रुपया थे लो। भोलू उण कमलू धके जीत नी पायो। एन भोलू कह्यो, बात भाई, आ बात थारी सही है, एन अपने आज एड़ो काम करनो ही कोनी। भोलो है जको वो दूध परो देन कमलू ने घर गयो। घरे है जको उण फूली बाई कह्यो, कीकर पति देव आज दूध बेच्यो, का रुपया? के रुपया तो काल ही हुई है। अरे, आपे तो पाप करो रोज। एक आदमी कोई बहुत बड़ो ज्ञानी मिलियो और मने पाप होणे में बसा दियो। तो वो आदमी हो कुण? के कमलू नाम हो। एन उणने जको दूध लियो जणो उण मने ज्ञान करायो के ओ दूध गाय दे, गाय ने सारो सारो ने रुपयों रो हकदार तो गा वे, और गा रे सारे रो काम है, रुपया उणने सहीजे कोनी। ओ पाप रे भागी वहां पे। जणो उण फूली बाई कह्यो, पति देव, उण आदमी थोने ठग लिया। अरे गाय री आपे सेवा करो, एक परिवार रे सदस्य रे ज्यों राखो, अपने भेळी रेवे। और गाय दूध तो 6 महीना 12 महीना दे, और बा गाय नी ब्याई तो ही आपे उणने सारो सारो, क्योंकि अब दूध हमें तो आज तो कहूँ ठा कहीं कोनी गाय दूध दे, पण करें गाय नी ब्याई दूध नी आयो जणो, पछे गाय ने कुण सारी? नी जणो आज अपने दूध दे एन गाय जड़ तक जी, जड़ तक गाय री आपे ओई जड़ सेवा करो। जणो उणने भळे उणी बात ये लागी, देखो, थोड़ो ओंगे रो भोळो आदमी वे जणो दाऊ जी की बात ये लाग जावे, क्योंकि उणने खुद ने बोध नी वे जणो। भोळा रो के बात तो हासी है, तो बात तो हासी है, थे उण कने पइया लाया कोनी, पइया तो उण दिया कोनी ना, मैं वो मने पइया दे कोनी। जणो उण स्त्री कहे, थे होस मत करो, उण कमलू रा पइया मूं आप ही लाऊं। आ है जको एक दिन पइया लेवणा निकली न गांव रे मो लोग करे, आ तो भोळिये री घरूं है, भोळिये री लुगाई है, हैंग मतलब ये तोना देवे। जणो उणने ठा पड़ियो रे, मारे अण गांव रे मो तो पतिदेव री कोई इज्जत ही नी है। सब भोळियो भोळियो करे वे, मारे पतिदेव भोळा तो है खुद। हाँ, कोई है जको कदी पंतरा दे अलग बात है, ओंगे रा साफ दिल रा मिनख है, पण भोळा थोड़ा ही है। और अब है जको उण स्त्री मन रे मो ठान लियो, कदे तो मारे पति रो इण गांव रे मो सर ऊंसो करूं, अन गांव रा हैंग खमा खमा मारे पति ने नी करे, तो पसे मैं मारे पति रे हाथे ब्याव कियो ही क्यों? और धारण करन सीधी उण कमलू सोर कने जान के पइया दे, के केणरा पइया, तू कुण है? के उण भोळा राम री पत्नी हूँ, और गाय ने सारो मूं कुछ मूं नाखूं, एन गाय काली बूढ़ी हुई जणो सारो मूं नाखूं, बोलो बोलो पइया दे रा। उण कमलू उण स्त्री ने भले बुरी बात करी और ओसा जड़ा उण हल्का भारी आखर कहणा जका आखर कया, एन 1 रुपयो दियो। वा फूली है जको उण कमलू री माथे नाराज होन घरे आई री। और रवाने होई जणो बळते काळजे उण कमलू ने कहन आई, थू आखी उम्र यो रोतो ही रही और एक दिन मारे पति रे तो हाथों रा पिसावणा करी, एन थने है जको गांव रा पूरा सजा नी दे तो मने कहजे, सजा नी दिरान छोड़ूं तो मने कहजे। क्योंकि खोटा काम करे, जके रा स्वभाव खोटा पड़ जावे, वो कहे नी, 12 कोसे बोली पलटे न फळ पलटे पाको, अरे बुढ़ापे में केस पलटे, लखण नी पलटे लाखों। मिनख रे मो खोटा लखण पड़ जावे नी, तो वे लखण आप दे तो सेंज को वे। और वा है जको फूली बाई उण कमलू ने कहन आई, कमलू थू रोतो ही रही और एक दिन मैं गांव रे मो थने बहुत बड़ो सोर साबित करन छोड़ूं, इन गांव रा लोगों को थने सजा दिराऊं। आज मैं न तो मुखिया जी कने जाऊं, नी सरपंच जी कने जाऊं, किण कने को जाऊं, पर मैं खुद रंगे हाथों एक दिन इन्हें पकड़ाऊं, जणो जान मने सो। यूं करन वा फूली बाई घरे आई। फूली बाई घरे आई, उणे जको फूली बाई ने तोना दिया के आगे तो फूली बाई फूट रा घड़ा न भळे है जको मारे हूँ पंगो लेवण आया। जणो देखो मिनख ने आखर रा है नी, कवाड़ी रो घाव परो लागे तो वो ठीक हो जावे, पण आखर रा घाव हफदे तो ठीक होवे नी। हमेशा सोच विचार पसे बोलणो चाहिए, क्योंकि आपो आपरो घर हलावे, कोई किणी घरी बोरी को नोखे। के जीबड़लिया अमृत बसे और जीभिया में बसे जहर, और एक करावे दोस्ती, आ जीभ ही करावे दोस्ती, जीभ ही बंधावे बैर। हाकरा आखर को तो कोई मिनख हूँ बेला बंधा दे, और मोळा आखर कहवो, मोळा आखर कहणे हूँ आ जीभ है जको घर रो नाश करा दे। इण वास्ते हमेशा सोच विचार एन पसे है जको बोलणो चाहिए, एन पसे बात करनी चाहिए। क्योंकि के तुलसी मीठे वसन से सुख उपजत सहु ठौड़, अरे वशीकरण एक मंत्र है, पसे तज दो वसन कठोर। वशीकरण मंत्र है जको मीठो बोलणो ही है, क्योंकि वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोल, अरे औरन को शीतल करे आपो ही शीतल होए। यानी शब्द हमेशा विचार करन पसे बोलणो चाहिए। आ है जको घरे आन आपरे पतिदेव ने कहे, रुपया तो उण दिया कोनी, पण एक दिन ये रुपया मैं वसूल करन छोड़ूं, इन्हें हजे छोड़ूं कोनी। और अण फूली बाई मन रे मो ठान ली, मारे पतिदेव ने सब भोळो भोळो करे, तुकारा देवे, जोणे कई कोनी तो अण गांव रे मो मारे पतिदेव री इज्जत बढ़नी चाहिए। तो वही स्त्री गुणवंती वे, जकी अब वा स्त्री वे, वो कहे नी के मरो सूम जजमान, मरो एक अड़ियल टट्टू, मरो कुलक्षणी नार, मरो एक मर्द निकट्टू। मित्र वो मर जाए जो अड़ी में आडो नहीं आवे, अरे पत्नी वो मर जाए घर घर पीव लजावे, पिता वो मर जाए जिण घर कन्या कुंवारी रह जावे, पुत्र वो मर जाए कुल के कलंक लगावे। अन्यायी राजा मरो सुख भर निंद्रा सोविए, अरे बेताल कहे विक्रम सुनो, ए नव मरे तो नहीं रोविए। एड़ा मर जावे नी तो कदी रोवणो नहीं चाहिए। और वा नारी कहूँ कोम री जो घर घर पीव लजावे, कटे आदमी रे बोलणो ही हाथ नहीं, वा एड़ी मर जावे तो कोई होश वाली बात नहीं। लेकिन आ फूली बाई जैड़ी नारी, जकी मन रे मों ठान लियो, कदे म्हारे पति ने इण पूरे गांव रे मों इज्जत दिराऊं, जदे जान मने सोवे। आ फूली बाई आपरे पतिदेव रे हाथे अच्छो प्रेम राखे, आपरो धंधो करे। एन अड़ने है जको उठे रा राजा नी, वे राजा रे दरबार में कई कविया, गविया, कई मिराची, रागणी करण आळा, कई लोग उठे रहता। और एक समय राजा दरबार रे मों एक कोई सवाल पूछ्यो कि भाई दरबार रे मों रहण आळा लोग तो हो तो ठीक हो, मैं आपने सवाल पूछूं और सवाल रो उचित कोई जवाब दे तो उणने मैं इनाम दे न्याल कर दूं। और ओ सवाल रे नगरी रे लोगों रे वास्ते। और बे तीन सवाल पूछ्या, सो वठे आन राजा रा आदमी। और पहलो सवाल हो के वो कुण है जको सुबह चार पग, दोपहर दो पग और शाम रा तीन पगों माथे हाले, और उणरो है जको मने उत्तर दो। और दूसरो सवाल है, वो कई है जो जित्ती बढ़े है नी, उती वा घटे है। और तीसरो सवाल है, जो बोलती तो नी है, हाँ, मतलब वा बोलणी उणी आवाज नी आवे, बोले तो है, लेकिन बोलणी उणी आवाज बिल्कुल भी नी आवे। ये तीन सवाल पूछ्या, गांव रा हैंग मिनख आप जाणो विचार करे के जवाब आयो कोनी। आ बाई फूली बाई घरे आन आपरे पतिदेव ने कहे, पतिदेव अब मौको है, ओ मौको अगर हाथ मूं गमाई दियो नी तो दोबारा ऐसो मौको नी आवे। इण वास्ते मैं आपने एक बात कहूं, थे जाओ राजा रे दरबार में, एक सवाल रो जवाब दे दो और राजा थाने न्याल कर दे। कह्यो, घर री नारी भाग्यवान, मने जवाब आवे कोनी। तो जाओ तो खरी, राजा थाने पूछ ले सवाल, एन थे जवाब नी आवे तो पछे घरे आजो, मैं थाने जवाब देऊं। ओ गयो राजा रे दरबार में, कह्यो महाराज, अब वो थोड़ा कपड़ा ही मोळा पड़तो, इनो फूली बाई हाकरा कपड़ा हिड़ाया, कह्यो थोरो कहीं होलियो सुधारन जाओ, जको लोग थाने धक्का को दे, नी तो मोय को ना दे। अब भोला राम अच्छा कपड़ा पहन राजा रे दरबार में जाए, राजा कह्यो, बोलो भाई, कि मैं आपरो सवाल रो जवाब देण आयो। अब लारे ताकत किणी स्त्री री, पूठ किणी स्त्री री। राजा कह्यो, भाई, म्हाने तो सवाल रो जवाब चाहिए। पहलो सवाल ओ है, सुबह चार पग, दोपहर में दो, शाम रो तीन पग माथे हाले, वो कई चीज है? कह्यो, महाराज, आप सवाल पूछ्यो है, आपरो सवाल बहुत बड़ो हार्ड है, थोड़ो सो मतलब गहराई में जाणो पड़ी। इण वास्ते मैं काले थाने इण सवाल रो उत्तर जरूर देऊं। राजा कहे, कोई बात नहीं, काल दे दीसो। ओ भोला राम आपरे घरे आन आपरे पत्नी ने बात करी, पत्नी कह्यो, जाओ, आपरे जको बोली बोली आपरे पति देव ने उण सवाल रो जवाब बता दियो। ओ भोला राम एक बार कोई कह दे तो पछे जिंदगी में को पहुंच रहे। सीधो राजा रे दरबार में गयो, कह्यो, महाराज, आप काले सवाल पूछ्यो कि सुबह में चार पग, दोपहर में दो, शाम ने तीन पग, इणरो उत्तर दो। तो इण पहेली रो उत्तर है अपनी जिंदगी। आज की जिंदगी है, जिण समय रे मनुष्य जन्म लेवे, जिण सुबह उणने कह्यो, प्रभात उणने कह्यो, उणरो दिन तो उण दिन उगे। जणो वो धीरे धीरे जको 12 महीनों रो, 6 महीनों रो, 7 महीनों रो वे जणो वो चार पगों माथे हाले। एन दो पग अन दो हाथ। ज्यों ही वो बड़ो वे, बराबर 20ली उम्र में आवे, एन आपरे पगों माथे खड़ो वे, जणो वो दो पगों माथे हाले। धीरे धीरे वो बुढ़ापे री ओर अग्रसर वे, जणो तीजो सहारो उणने लाठी रो लेणो पड़े, जणो वो तीन पगों माथे हाले। महाराज, उत्तर सही है, गलत, इण बात रो मने ठा कोनी, लेकिन मने ओ ये लागो। राजा बड़ा राजी हुआ, खजानजी ने कह्यो, इने मोहरों दे दो। अब धोबो भर उणे भोला राम ने मोहरों दे दी। आयो घरे, आपरी स्त्री ने कह्यो, ले ए मोहरों। कह्यो, पतिदेव, सूकणो ही कोनी, काले फेर जाओ। अरे ओपे आज मौको है, आप हाथ रे मूं मौको गमा दियो नी, पछे जको आपणी समझदारी कोई काम री नी है। कितना ही समझदार हो, अगर टाइम आयो आप बात नी करी, नी बोलिया, तो वा समझदारी कोई काम री नी। वो कहे नी कि समझियों ने शेरी घणी ज्यों त्यों निकल जाए। अरे अणसमझिया समझिया नहीं, पछे फिर फिर गोता खाए। समझिया ने शेरी घणी ज्यों त्यों निकल जाए। अरे अणसमझिया समझिया नहीं, वे फिर फिर गोता खाए। अब दूजोड़े दिन भळे गयो, भळे गयो ने राजा कह्यो, भाई आज रो सवाल ओ है वा कई चीज है, वा जित्ती बढ़े है, इत्ती घटे है। इणो जवाब दो। अर भोलाराम राजा ने कह्यो, महाराज, आप जो सवाल पूछो, आप राजा हो, कोई कम सवाल नहीं पूछो। आपरा सवाल बहुत विचार करे जैड़ा है। इण वास्ते आपरे सवाल रो जवाब मैं काले देऊं। राजा कह्यो, कोई बात नहीं भोलाराम, काल दे दीजिए। अब दूजे दिन वो भोलाराम रवाने हुयो और जान आपरे पत्नी ने कह्यो, पत्नी ने कह्यो, सवाल बहुत बड़ो आपको पूछ्यो, सवाल पूछ्यो, जो जितनी बढ़े नी उतनी बा घटे, बा कई है। जणो भोलाराम रे कोन में उण जवाब दे दियो, क्योंकि बात घर में गुप्त राखणी वे तो कोन में ज कहणी, क्योंकि वाड़ कोंटो नी हुणे, वाड़ कोंटे रे तो कोन नी है, पण पाड़े वे आदमी जावे तो हुणे। जान राजा ने कह्यो, महाराज, आ है उम्र, जित्ती आदमी री उम्र बढ़े है नी, इत्ती उम्र आदमी री कम वे। राजा बैठा हो मोर थापटिया, वाह रे भोलाराम वाह, वाह रे भोलाराम वाह। अरे थने तो गांव रा कोई जाणता ही नी। गांव रे में 50-100 मिनखा हैंग है जको भोलाराम रे होमे जोवता ही रह गया। अन राजा भळे लान धोबो भर मोरों इनाम में दे दी। ओ घरे गयो, भळे उणी स्त्री कह्यो भोलाराम ने, फूली बाई, थे भळे जाओ राजा रे दरबार में। और राजा तीन सवाल रखे, तीन सवाल रा जवाब थोने ही देणा है, गांव रा विचार करे उणूं पहला। जान कह्यो, महाराज, तीजो सवाल मने याद कोनी। जणो राजा कह्यो, तीजो सवाल ओ है, जो बोले तो है, पर उणी बोलणी आवाज को आवे नी। काम बड़ा बड़ा कर दे, लेकिन किणी समझ में आवे। भोलाराम कह्यो, महाराज, इण सवाल रो जवाब भी काले देऊं, जाओ काल दे दीजो। अब गांव रा मिनख तो जवाब नी दे पाया, वो घरे आन आपरी पत्नी ने बात करी, तो उणे कह्यो, आ ईज बात है, आ है कलम, पेन है, जो बोले है नी, लिखोड़ा शब्द हमें दिया हुआ धगले ने ठा पड़ जावे। उणी भाषा सांकेतिक है, और सांकेतिक मतलब इशारा ही नी करे, एक गुप्त भाषा है। जो बोले तो है, पर आवाज बिल्कुल भी नी आई। जो बड़ा बड़ा फैसला करे, पण समझ में दाव करी को आवे। कोई बिरलो वे, कोई पढ़ियो लिखो वे, कोई जानकार वे, कोई उणे ठा पड़े। पढ़ियो लिखो नी वे तो जो कोई अनपढ़ आदमी हो, और अनपढ़ आदमी वे जावे, जो कोई तहसील में हो, कोई पटवार घर में हो जावे, तो अनपढ़ आदमी तो वो अंगूठा ही दे, और उण पटवार घर रे बाहरले पाए लिखोड़ो के स्याही में हुआ अंगूठा या नहीं घिसे। अब वो लिख दियो। अब लिखण वाले री अकल को धोरे सड़ी है। अरे धगले ने पढ़नो आवतो वे तो वो अंगूठो क्यों दे? और अंगूठो दे जको तो पछे अंगूठो कठे ही गड़ दे, उणे तो समझ में आवे कोनी, उणे बहुत भले ही काला अक्षर भैंस बराबर है। अब वो है जको भोलाराम वण बात रो है जको जवाब दे दियो। जवाब दियो ने राजा उण भोलाराम ने कह्यो, वाह रे भोलाराम वाह। उणे राजा बड़े अच्छे इनाम ऊं पूरे गांव रे में सम्मानित कियो। लोग है जको उण भोलाराम ने सैल्यूट करण ढूका। हरेक ही वो भोलियो भोलियो करता जको हैंग भोलाराम जी कहण ढूका। और भोलाराम जी कह के उणे संबोधित करण ढूका, सब सैल्यूट लगावण ढूका और उण भोलाराम री गांव रे में इज्जत बढ़ गई। अब उण एक गुणवंती नारी रे कारण उण भोलाराम री गांव रे में बहुत ही अच्छी इज्जत बणी। लेकिन उण फूली बाई रे मन रे में उण कमलू सोर ने कदे तो नीचो झाकतो करो, अन कदे है जको मन रे मांयने न सोवे। अब वो छोरियों करे जको तो बहुत ही बड़ी बड़ी छोरियों करण ढूको। अन छोरियों करण ढूको उणे मन रे में विचार आयो कि वा जकी फूली और उणो पति भोलाराम राजा रे दरबार रे में उणे पहेलियों रा जवाब देन बड़ो अच्छो धन इकट्ठो कर लियो, धन ऐंठ लियो। उणे घर रे में कीकर तो धन बारे कढावणो है, कीकर करने जको उणे घर रे में छोरी करनी है। अरे उणे बड़ी अच्छी योजना बणाई। योजना केड़ी बणाई? उणे एक कोई साधु रो रूप धर्यो। अब देखो, साधु रो रूप धर धर अन भंगवे ने बदनाम करे। अरे उण बड़ो अच्छो साधु रो रूप रो धर अन उण नगरी में आयो। अब साधु रो रूप माथे भंगवा देख्या जणो लोग हैंग पगे पड़े। अन उण फूली बाई रे पाड़ोसण ही, और वा पाड़ोसण अन एक दिन फूली बाई दोनों पाणी लेवण जावे अन आवती देखी मार्ग रे में उण साधु महाराज ने बैठा देख्या। दोई उण साधु महाराज कने गई। अन साधु महाराज आंख्यों बंद कर ध्यान लगा, ध्यान में मगन अवस्था में बैठा। अन बा फूली बाई री पाड़ोसण ही, उण महात्मा रा पग परा पकड़न कह्यो, महात्मा, थे तो भगवान री माला फेरण वाला हो, थाने तो अगम पिसम री ठा पड़े। अन म्हारे घर रे में दुख देवाले हो, दूर कीकर होई, मने कई मार्ग बताओ। जणो महात्मा कोई है जको रस्तो बतायो। कह्यो, मैं कहूं ज्यों थूं कर लीजे, काले पासी आवे जणो म्हारे दक्षिणा लेन आजे री और थारे घर रे मों हेंग भलो हो जाई। पाड़े बैठी आ फूली बाई, उणे माथे महात्मा री नजर पड़ी और महात्मा तो वो ढोंगी हो, हेंग ओळखतो कि इणे घर रे मों तो घणो ही धन आवड़ो, दाऊजी करन इणे ठगणी है। हमें देखन कह्यो, थारो नाम कांई है? जणो पाड़ोसण कह्यो, म्हारे आ पाड़ोसण है, नाम फूली बाई है। तो फूली बाई कने मने लागे धन घणो है, जणो आ बोले कोनी। और चलो कोई बात नी। यूं कर ए दोनों गी परी। फूली बाई घरे जान आपरे पति देव ने बात करी, एड़ो एड़ो ढोंगी संत है, जको भगवान ने बदनाम करे और वो पाड़ोसण ने कोई उल्टा न हमा है, जको कईं भळाया है, एन काले पाड़ोसण है जको उणे वास्ते कईं लेन जाए, वो म्हारे हमें देखे उणी नजर ठीक नी। और उणे जको आप जाणो थोड़ी शिक्षा देणी पड़ी और मैं उणे हमें देखते ओळख लियो, क्योंकि वो कमलू सोर हो। जणो उण भोळाराम कह्यो, आपणे कहूं लेणो, आपणे घर में धन संपत्ति घणी बैठा, आपणे घर री रोटी खाओ। के घर री रोटी तो खाओ, पण वो हुकूं रोटी आपणे खाण दे कोनी, वो रुपया लेन गयो, रुपया कढाणा नी तो उणे हगड़ी सजा दिरावणी। तो कीकर करे, कीकर कहूं मैं उणे सजा दिरा दे। अर यूं परो करन दूजोड़े दिन बा आपरे पाड़ोसण ने हाथे हाथे फूली बाई रवाने हुई। और महात्मा रे हमें जान हाथ जोड़ बैठी फूली बाई, बा चुपचाप बैठी। एन फूली बाई री पाड़ोसणी जको बा दक्षिणा दे दी, वो भळाए जको काम करे। और अड़ने फूली बाई ने पूछ्यो, ले बाई थारे? जणो कह्यो, महाराज म्हारे ही मैं कईं पूछण आई हूं आपरे कने। अब वो फूली बाई ने हेंग ओळखे, फूली बाई उणे हेंग ओळखे। वो जाणे फूली बाई ने ठा कोनी, फूली बाई ने तो हेंग ठा हो। एन वो कमलू सोर हो जको भंगवे रे मों हो, एन उणे देखियो फूली बाई क्यों आपणे ओळखे न आपे दाऊजी कन ठग लियो। फूली बाई कहे, बीजो तो कईं कोनी, म्हारे हेंग ठीक है, अबे तो म्हारे सब ठीक है, पण म्हारे जको होरो जी बैठा थको कने धन घणो ही हो। म्हारे खेत रे मों मोटो बरगद रो झाड़को है, बरगद रे झाड़के रे नीचे वो धन हेंग भार दियो। भारन गयो पर हमें वो धन म्हारे लावणो हारे कोनी, उठे कहूं मैं कठी पूछाया तो के भूत पलीत घणा है। वो धन निकलावणो कोई मने मार्ग बताओ, न्याल कर दो। हैं, धन निकलावणो। तो पछे धन तो वो निकला देवों, कईं कोनी, पण भळे कहूं म्हारे कने कोई छोटो मोटो धन हो जो कि म्हारे पति देव गया जो भार दियो। अन कमलू देखियो केड़ो मौको आयो है, एन हाथे करन दीवो करन सोननो कियो न आपणे धन बतायो है। ओ धन तो आपणे दाऊजी करन लेणो जके में कोई फर्क नी। जणा उण फूली बाई ने कह्यो, बाई जी आप होस मत करो, मैं भूत पलीत हूं डरूं कोनी। वो जितो धन है जको मैं धन आपरो हेंग पासो दिरा देऊं। थे बाकी कोई चिंता मत करो, धन मैं थारो पासो दिरा देऊं और थे थारे काले आन म्हारे कन धन पूरो पूरो ले जाजो। अड़नूं फूली बाई तो आपरे आ सिणगारी लगान गया परा। कमलू मन में विचार देखियो और धन हमें पासो भळे कहूं देणो, अठूं रातों रात लेन जाता रहूं। फूली बाई घरे परी जान आपरे पति ने बात करी, अड़ोस पड़ोस में बात करी, एन गांव रे मुखिया ने बात करी, सबने सहयोग कर दिया, कह्यो कमलू सोर है, दुनिया ने ठगे ओ भंगवा पेरोड़ो बैठो है, थे इने ओळखो कोनी, ओ है जको रात रा उठे जाई, एन उठे ओ बरगद रे गुंडे रे मों खोदी, क्योंकि इने मैं आज धन बतायो। गांव रे मुखिया ने कह्यो, एड़ी बात है तो इने मैं पकड़न बंद कर देऊं, पण आज नहीं, पहला इने प्रैक्टिकल देखो, वाकई में सोर रा लखण इने मों है कि इने मों संत रा लखण है। तो एक मुखिया जा परो न घड़ो भार दियो, उण घड़े रे मों लिख दियो, कह्यो, आप सोर रा लखण लागे आपरे मों, वो एक है नी कि लोंबा तिलक लगाए विराजे वन में, खावे हाप रा हाप दया नहीं मन में, बोले मीठा वैन टहूका मोर रा, अरे आवे गांव रे मोय लखण लागे कोई चोर रा। अरे एड़ा है जको भंगवे ने बदनाम करण सारू भंगवा धारण करन लोगों ने ठगणे वास्ते बैठ जावे। और उण कागज रे मों लिख दियो कि ओ थारी सब चतुराई अब हमज में आई री कमलू सोर, अब तू सजा भुगतण ने तैयार हो जा और थारी उल्टी गिणती शुरू होगी। अब तू बारे भटकियो जको घणो ही, अब थने जेल रे मों दिन काटणा पड़ी। कागज रे मों लिख दियो, एन कागज घड़े रे मों घाल वो बरगद रे गुंडे में घड़ो भार दियो। ओ आधी रात रो टाइम होयो, एन सारो और शौक सी मुखिया री पक्की। आधी रात रो समय होयो, कमलू सोर उठे गयो, एन खोदण ढूको, खोदती एक घड़ो मिल्यो, कमलू सोर बड़ो राजी हुयो कि एक घड़ो तो लादो परो, तुरत ही उण भोळाराम भार्यो है। राजा रा टूं वे मोहरों लाई वेण में हुई। जईं वो घड़े रो ढकण खोल्यो, उणे मों एक कागज निकल्यो और कागज रे मों लिख्यो, कमलू सोर थारी उल्टी गिणती शुरू हुई और तू भगवान ने बदनाम करे, संत रे बेस रे मों लोग थारे माथे विश्वास करे, तू लोगों रे मों धोखा करे और अब थारी उल्टी गिणती शुरू हुई। इयां देखते ही उणे वहम पड़्यो, वो न मती वो अपनी चालाकी लोगों है जको पकड़ ली। वो अठी अठी जोयो, दौड़न ढूको न जेड़े मुखिया जी होमे 8, 10, 15, 20 लोगों रे गिरोह रे हाथे एन उण कमलू सोर ने पकड़ लियो। कमलू सोर ने परो पकड़ लेन गया, अन उन्होंने होकरायो कितनी सोरियों करी, पूरी पूरी सोरियों, और फूली बाई कह्यो, पहली सोरी म्हारी करी, और 5 किलो दूध लेन दूध रा पइया को दिया। ब्याज हमेत दूध रा पइया पासा लिया, अन फूली बाई कह्यो, कीकर कमलू सोर, दूध रा पइया ब्याज हमेत लिया कि नी लिया? और थू म्हारे पति ने ठगणे रो प्रयास करे, पूरो गांव म्हारे पति रे मान सम्मान दे, थू है जको ठगणे रो प्रयास करे, अब थारी जगह जेळ रे मांय। और उण फूली बाई उण कमलू सोर ने जेळ रे मों बंद कियो और आपरे पति भोळाराम री इज्जत गांव रे मों इतनी बढ़िया बणा दी, लोग है जको जावे उठे ही दो मिनख भोळाराम ने हेलो करण ढूक गया। तो बे जको परिवार हाथे अच्छी तरह रेवे और खाया पिया राज किया। दोस्तों, आ एक घर गृहस्थी री बात ही, और म्हारे हिसाब हूँ तो अब मैं सुंदर ही कहूँ, बहुत ही अच्छी बात ही, लेकिन आप आपरे हिसाब हूँ बात करो कि आ बात बढ़िया ही कि नहीं। अगर वीडियो अच्छो लागो तो वीडियो ने एक बार आप लाइक जरूर कर दीजो और आपो आपरे दोस्तों तक और आपो आपरे जका इण बात ने सुणने रे लायक है और सुणावणी चाहिए उण मिनखों ने आप बात जरूर सुणाजो और बड़ी अच्छी ज्ञान री बात है। और चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, घर रे मों स्त्री भली वे नी तो उण घर रा वड़ा हैंग हमा हो जावे, और घर रे मों स्त्री अगर भली नी वे तो उण घर रा घरकुलिया होणे में घणी देर नी लागे। तो मिलोला पासा अगले दिन अगली वीडियो रे हाथे। जेड़ तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।